रोवण खां बस कई वरी यखिन वसायो मींह रोड़ सोलंगी खानी हथो सदा घुमे अजो गैरन सां थोड़ो चयो मूं सदाम सोलंगी जो जेको हैदराबाद जो वेठल आहे इन कलाम लाइ ख़ासि फरमाइश मुंहिंजो पीरी प्यारो दोस्त सलीम सोलंगी ऐं ही कलाम ॻायां पियो अमाल्ला शेख जो जेको पने आकिल जो वेठल आहे गुलाम सरवर गोला ज़रा गौर जे कलाम ॾे हो नथी दिलि टुटे नथी जान छुटे ॾींहं राति दुखनि सां झेड़ो नथी दिलि टुटे नथी जान छुटे ॾींहं राति दुखनि सां झेड़ो जंहिं शख़्स जे ख़ातिर घर छॾे पंहिंजो घोट या बाणो तर छॾे न हो करती रहियासीं बेक़दर जा पोइ बि असां सां टेड़ो नथी दिलि टुटे नथी जान छुटे ॾींहं राति दुखनि सां टेड़ो प्यारा हूंदा हसी दोस्तनि जा लाडला हासी माइटनि जा प्यारा हूंदा हसी दोस्तनि जा अची बेक़दरे जे चक्कर में हर कंहिंजी किरी वियासीं नज़र में पर पोइ बि चवे थो मूंखे अञा कयो कुर्ब मूंसां तो कहिड़ो छुटे ॾींहं राति दुखनि सां झेड़ो मोड़ अहिड़े ते आ दिलि पुॼायो पंहिंजा बि सम्झनि पिया था परायो मोड़ अहिड़े ते आ दिलि पुॼायो पंहिंजा बि सम्झनि पिया था परायो सभु शौक़ वयासीं कार वया नंढ पिण वारा भला यार वया नथी सम्झ में काई ॻाल्हि अचे फिटो भाग मुंहिंजो को अहिड़ो नथी दिलि टुटे नथी जान छुटे ॾींहं राति दुखनि सां